बाबा के चमत्कार के चर्चा गाँव गाँव होखे लागा। ई खबर सुन के हथुआ राज के महारानी ज्ञान मंजरी मन में ई सोचली कि हम बाबा के दर्शन करी, बाबा के आशीर्वाद से शायद हमार वंश आगे बढ़ी। ई लालसा दिल में लेके बाबा के पास पहुँचली। बाबा तपस्या में लीन रहला। रानी के देख के बाबा भड़क गईला, भगावे लगलन रानी के, लेकिन रानी भगली ना, उनका तो आशीर्वाद लेवे के रहा। धनतेरस के होवेला, धनतेरस के होवेला पूजनवा हो बाबा, नर नारी करे दर्शनवा हो बाबा, नर नारी करे दर्शनवा हो बाबा, नर नारी करे दर्शनवा हो बाबा, नर नारी करे। धनतेरस के होवेला, धनतेरस के पूजनवा हो बाबा, नर नारी करे दर्शनवा हो बाबा। हथुआ के रानी पौली रौरे आशीर्वाद हो, गोदी के रतनवा मिलल हो कैलिया बाद हो। हथुआ के रानी पौली रौरे आशीर्वाद हो, गोदी के रतनवा मिलल हो कैलिया बाद हो। चमकत आजुओ, चमकत आजुओ घरनवा हो बाबा, नर नारी करे दर्शनवा हो बाबा, नर नारी करे दर्शनवा हो बाबा। जगिया करौले मिलल रानी सहयोग हो, घटी गईले घीव आइल ऐसन संजोग हो। जगिया करौले मिलल रानी सहयोग हो, घटी गईले घीव आइल ऐसन संजोग हो। घाघरा से मांगेलन, घाघरा से मांगेलन मंगनवा हो बाबा, नर नारी
पूरा होई शर्त रखबले। हवा बिना झंडा हिली बतिया बतौले, तबे जग पूरा होई शर्त रखबले। हिली गईले ध्वजवा, हिली गईले ध्वजवा, गगनवा हो बाबा नर नारी करे दर्शनवा हो बाबा नर नारी करे दर्शनवा हो बाबा। मेलवा में उड़िया बाबा जगिया रचावेले, जिलावा जवार फल संत लोग पावेले। मेलवा में उड़िया बाबा जगिया रचावेले, जिलावा जवार फल संत लोग पावेले। होला 11 दिन, होला 11 दिन, हवा नवा हो बाबा नर नारी करे दर्शनवा हो बाबा नर नारी करे दर्शनवा हो बाबा। धनतेरस के हो